पहिली तोरा बरी स्वच्छ धुवून घेयात आणि धुवून ती पुसून घेवपाची, त्याच्यातल्यान चीक भायर येतलो. तर ही आता ह्याच्यान आमी मिरसांग घातल्या. ह्याच्यात देठ काढप ना, देठ काडच्या पयलीत एका मचून शीर दिवप आणि ही तोरा मदी हे मिरसांगे घालप आणि आता ह्याच्यान मीठ. मीठ घातल्या उपरांत ती बऱ्या तरेन हलोवन घेवं येता आणि ह्याच्यान पाणी घालप. झाकण लावन